ये साले खोकसी अउ करिया कहाँ अटक गे कथों भाई? दिन भर होगे साले मन ला देखत। तिहा बोले रहे हूँ, जल्दी आहू रे, जल्दी निकलबो बोल बम ट्रैक्टर में कहिके। जानत तो हस बे, लफरहा हरे साले मन ह। अउ एक नंबर के लाइन मर्रा हरे। आत होही साले मन ह, टूरी टांकी मन ला देखत दुखात लाइन मारत। हव, बात तो एकदम सही कहत हस तेहा। ले ना त पापा भाई, फोन वोन लगा ओमन ला, साले मन ला जल्दी बुला। आही साले मन ह अपन मन के, मोन नी पोन नी लगाए। फोन लगाबे त भाव खाथे साले मन ह। ले त फेर हाथ ले देखत रथन उकर। त माल वाल धरे हस कि नहीं मोटू भाई? काय माल बे? अबे गांजा वांजा बे, कइसे बोल बम जाबो त सुक्खा जाबो? गांजा वांजा मारत मुरात जाबो तभे त बने लागही का? सुक्खा जाबो त रेंगे कइसे सकबो बे? अबे ते टेंशन मत ले, मैं धरे हूँ, कतना मारना है मार लेबे रद्दा में। अरे दिल खुश कर देस भाई ते तो, मजा आ जाही त फेर त। साले मन कहाँ हे कथों, अभी नहीं दिखत हे। अबे, अबे, अबे खोकसी, देख ना बे, एक झन टूरी आके आगू कोती लऊ दे। कई खाटी दिखत हे भाई। हाँ बे, सही कहत हस तेहा। कई दिखत रे। हाँ, एला त आज मिही छपटाहूँ। प्रपोज मारहूँ आही तान। चल बे साले, तेहा का पटा सकबे? मैं पटात हूँ देखबे, आही तान। हाँ, हाँ, चल ना बेटा, चल ना, देखत हूँ, देखत हूँ, चल, कोन ह पटाथे तेला। हाय रे, हाय रे, हाय रे, हाय रे, हाय रे, हाय रे, मोर करेला पान, तोर बन बन करू करू लागे। मैं राजा छत्तीसगढ़िया, मैं बनहूँ तोर पति बढ़िया। बस जी, का नाम हे तोर? ए, मोर नाम का? मोर नाम ना कलिंदर चानी हे, कलिंदर चानी। हाय हाय, कलिंदर चानी, दे देना, दे देना, दे देना वो, गुरतुर तोर बारी के, कलिंदर चानी दे देना वो। आधा माथा का हमू मन ला कलिंदर खवा देबे का वो? काबर नइ खवाहूँ गा, 20 रुपया के आधा किलो दुहूँ, आ जाबे हमर ब्यारा म हावे। त सुन ना वो। हाँ, काय? तेहा ना, तेहा मोर बाई बनबे का? नहीं, नहीं वो, एकर बात ला मत सुन, तेहा मोर बाई बनबे का? बता ना। रोगहा कहीं के हो, तुमन ला शरम नइ आथे एको कन, हैं? नहीं, नहीं, ओ का हे ना, हमन बिहनिया कुन जब चाय पीथन ना, त शरम ल उमे डाल के पी देथन, कइसे रे खोकसी? हाँ, हाँ, एकदम सही कहत हस। अच्छा, मोर बाबू कोन हे तेला जानथस? हाँ, हाँ, एकदम जानत हूँ, ससुर हरे। भड्डू, पुलिस वाला हरे मोर बाबू हा, पुलिस वाला। अइसे जेल के चक्की पिसवाहूँ ना तुमन ला, त याद आ जाही तुहर नानी मामी सब। गलती होगे, गलती होगे हमर से। हाँ, हाँ, माफ कर दे, हमला माफ कर दे। अब बोलो ना कुकुर हो, हैं? अब बोलो, का बोलत रहे हो? कुछु नहीं दीदी, कुछु नहीं। ए बोल बम जाए बर निकले रहेन, त एती तेती भटक गेन। ले हमन जातन भैया, हमला माफ कर देव। चल निकल बेटा खोकसी जल्दी, निसन दे तार कांदा ला जेल में। देखत हस, देखत हस ए कुकुर मन के हरकत ला। अउ बोल बम जाथन कथे कुकुर कहीं के मन ह। ए रे, ए रे, देखत हस साले बेटा मन ला, अभी आत हे साले चोर मन ह। हाँ, हाँ, साले हरामी हो, 10 घंटा लगा देव आत ले साले, जल्दी बुलाए रहेन तब हो। अउ का होगे बे तुमन ला, साले हो मुहुँ ल फारे हो। अब का बताओं रे भाई, ले दे, ले दे, बाँचे हन। ये साला करिया चक्कर में जेल चल दे रहतेन भाई अभी। एक झन पुलिस वाली बेटी ल छेड़ दे रहिस साले हा। बने करे बेटा हो, धरहू एको दिन तुमन कांदा ला। चलो बे, जल्दी बैठो, जल्दी जाबो बोल बम। हाव, हाव, हाव ना भाई, हाव। अबे त कांवर वावर तो नहीं धरे हन बे, जल चढ़ाए बर काला धर लेबो? अबे मंद बुद्धि, महासमुंद में लेबो, महासमुंद में कांवर। अइसे का? ले, ले चलो त फेर चलो। ले चलो बे, जल्दी बैठो, चलो जल्दी। हाव, हाव। अबे भाई, भाई, महू ला रुको ना बे, महू ला लेगो ना यार। बोल बम। कहाँ रे साले, अभी आत हे साले हा। ले चलो, चलो बे, जल्दी बैठो ता, कोन कोन जाहू बोल बम ते। हाव, हाव। ले चल, चालू करो बे। हाव, हाव, चल स्टार्ट कर। जोर से बोलो। बोल बम। बोल बम, बोल बम। चलो बोल बम चलो जी, चलो बोल बम चलो गा, चलो बोल बम चलो जी, चलो बोल बम चलो गा। उहाँ तो लगे हवे बाबा के मेला। कांवर वाला गा भैया, कांवर वाला गा भैया, कांवर वाला गा भैया, कांवर वाला। अबे मोरो करा हे बे एक ठा गाना, महू गात रुके रहई। सर पे है चंदा, बोल बम, बोल बम। जटा में गंगा, बोल बम, बोल बम। हे डमरूधारी, बोल बम, बोल बम। हे त्रिपुरारी। बोल बम, बोल बम। मिलके बोल बम जाबो जी, जाके जल चढ़ाबो जी। बोल भोलेनाथ की जय। वही दे, वही दे, आगे में दुकान हावे। उकरा लेबो काबर, उतारबे उकरा। हाव, हाव बे, देखत हूँ, उहिच करा लेबो, ठीक हे। भाई, मैं पैसा नी धरे हूँ यार, मोरो बर ले दू ना हई। वहा दे, साले पैसा नी धरे हे, बोल बम आहे साले हा। कांवर वावर का के लेबे तबे, हैं? ले ना भाई, अभी तुमन दे दे रहाव, मैं रोपा लगाए हूँ, तेकर पैसा मिलही तहन दूहूँ तुमन ला। हई भाई, हई, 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 हई ना भाई, ले ना भाई, हई, हई, हई। ले बे, ठीक हे, ले देबो। पिप, पिप, पिप। चलो बे, दुकान आगे, सामान लेथन, कांवर वावर, कपड़ा लत्ता, चलो जल्दी चलो। हाँ, हाँ, चलो, चलो। ये बे फाफा, देख, ये दे हावे स्पेशल, स्पेशल कांवर अउ कपड़ा लत्ता। हाँ भाई, सही कहात हस, तबाही, तबाही कपड़ा लत्ता हावे। अबे त पूछो ना बे, कांवर ला पूछो ना, कतना हरे ते हा। हाँ बे, कांवर ला पूछ बे मोटू, कतना लगाही ते। ए भैया दुकान वाला। हाँ, बता जी, का चाहिए? हमन ला कांवर लेना रहिसे, कांवर। हाँ, हावे ना जी कांवर अपन करा। ता कतना लगात हस गा कांवर ला? वैसे तो अब्बड़ महंगा हे गा सबो डहार, फेर तुंहर मन बर एक ठन ला 150 रुपया लगा दूहूँ। चल निपो, तहूँ हा एकउहा महंगा बतात हस। अरे, इच रेट हे गा सबो डहार। दूसर मन तो मोर ले जादा महंगा में बेचथे, मैं तो कमेच में दे देत हूँ तुमन ला। ऐसे का? ले ना त गा दुकान वाला, एको कन कम कर दे निपोर, गांजा वांजा पियाबो तहन तहूँ ला। ऐसे बात हे त कर देतेंव गा, फेर मैं का करहूँ, गांजा नहीं पीहूँ ना। हाँ, एक आध ठा गोवा या फिर प्लेन के लाहू ते बताओ। मउहा के लाव निपोर, मउहा के। बड़ अलगरहा दुकान वाला हरस यार तहूँ हा। अब बोल बम आए हन त कति डहान ले दारू लाबो तोर बर, बता ना। हाँ, गांजा पीबे त बता भाई, गांजा धरे हन, मारथन कोंटा म जाके भोलेनाथ के नाम लेके। नहीं, नहीं, गांजा वांजा नहीं चले जी। हाँ, त ले निपोर, एको कन कम कर भाई, तभे बनही। हव ना निपोर, बोल बम के सीजन में अउ बढ़ा दे हस रेट ला। जानत हस भक्त मन बोल बम जाथे, कांवर ला एकन सस्ता कर देथों कि नहीं कहस निपोर, हैं? अरे कैसे करबो गा छोटू, यही तो कमाई के सीजन हे, हैं? कैसे करबो बता तो। एको कन रेट ला बढ़ाबो तभे तो हमरो कमाई होही जी। वैसे बात ला तो तहूँ एकदम सही कहत हस। फेर एको कन कम करे च लागी भाई। 120 रुपया देबो, 120 रुपया। कैसे फाफा? हाँ, हाँ। 120 में नहीं पोसाय यार, तहूँ मन समझे करो। ले 10 रुपया कम कर दूँ, चलो 140 दे दूँ। ले निपोर, एक काम करथन, न तोर न मोर, 130 में डील फाइनल करथन, ठीक हे? हाँ, हाँ, सही कहत हस करिया। हाँ जी, न तोर न मोर, 130 फाइनल, चल ठीक हे, अब तो पोसा जाही ना तोला। तुमन निपोर हो। ले चल ठीक हे, अतना जिद करत हो त लेके जाओ त फेर। हाँ, पाँच ठा दे दे कांवर त, पाँच ठा। हाँ, रुको लावत हों, ए दे, रुको हई। ए दे जी, ले तुंहर कांवर। हाव, हाव। त संगवारी हो, ई वीडियो ला इही करा खतम करत हन। एकर दूसरा पार्ट अउ आही, तेमे हमन इहाँ ले पैदल यात्रा बोल बम निकलबो अउ शिव जी में जल चढ़ाबो। त दूसरा पार्ट के वेट करो अउ ये वीडियो के मजा लो अउ चैनल ला बिल्कुल याद से सब्सक्राइब कर लो। खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। ना, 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 क्या हुआ?